মহাদেব। ওম নমঃ শিবায়। মনের ইচ্ছে কথা বাবাকে জানিয়ে শুধুমাত্র শুনুন এই শিব মন্ত্র, 24 ঘন্টার মধ্যে ফল পাবেন। নমস্কার বন্ধুরা, আজ সোমবার। শুনুন এই শিবের মহামন্ত্র। বং স্পিরিচুয়াল চ্যানেলের পক্ষ থেকে সকলকে স্বাগত জানাই। আশা করি ঈশ্বরের আশীর্বাদে ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। প্রথম থেকে শেষ অবধি ভিডিওটি দেখতে থাকুন। যদি ভালো লেগে থাকে অবশ্যই লাইক, শেয়ার, কমেন্ট এবং সাবস্ক্রাইব করতে একদম ভুলবেন না। সকলের ইচ্ছে পূরণ হোক এই কামনা করি। মহাদেবের কৃপায় 24 ঘন্টার মধ্যে আপনার জীবনে আসবে সুখ, সমৃদ্ধি আর ইচ্ছা পূরণ। শিবপুরাণে, ভাগবত পুরাণে, গীতায় শ্রীকৃষ্ণ নিজেই বলেছেন, প্রতিদিন ভোরে বা রাতে শান্ত মনে শুনলে ফল আরও দ্রুত মেলে। চলুন এবার মন্ত্রটি শুনে নেওয়া যাক। নমস্তুভ্যং বিরূপাক্ষ নমস্তে দিব্যচক্ষুষে নমঃ পিনকহস্তায় বজ্রহস্তায় বৈ নমঃ। নমস্তুভ্যং বিরূপাক্ষ নমস্তে দিব্যচক্ষুষে নমঃ পিনকহস্তায় বজ্রহস্তায় বৈ নমঃ। নমস্তুভ্যং বিরূপাক্ষ নমস্তে দিব্যচক্ষুষে নমঃ পিনকহস্তায় বজ্রহস্তায় বৈ নমঃ। নমস্তুভ্যং বিরূপাক্ষ নমস্তে দিব্যচক্ষুষে নমঃ পিনকহস্তায় বজ্রহস্তায় বৈ নমঃ। নমস্তুভ্যং বিরূপাক্ষ নমস্তে দিব্যচক্ষুষে নমঃ পিনকহস্তায় বজ্রহস্তায় বৈ নমঃ। নমস্তুভ্যং বিরূপাক্ষ নমস্তে দিব্যচক্ষুষে নমঃ পিনকহস্তায় বজ্রহস্তায় বৈ নমঃ। নমস্তুভ্যং বিরূপাক্ষ নমস্তে দিব্যচক্ষুষে নমঃ পিনকহস্তায় বজ্রহস্তায় বৈ নমঃ। নমস্তুভ্যং বিরূপাক্ষ নমস্তে দিব্যচক্ষুষে নমঃ পিনকহস্তায় বজ্রহস্তায় বৈ নমঃ। নমস্তুভ্যং বিরূপাক্ষ নমস্তে দিব্যচক্ষুষে নমঃ পিনকহস্তায় বজ্রহস্তায় বৈ নমঃ। নমস্তুভ্যং বিরূপাক্ষ নমস্তে দিব্যচক্ষুষে নমঃ পিনকহস্তায় বজ্রহস্তায় বৈ নমঃ। নমস্তুভ্যং বিরূপাক্ষ নমস্তে দিব্যচক্ষুষে নমঃ পিনকহস্তায় বজ্রহস্তায় বৈ নমঃ। নমস্তুভ্যং বিরূপাক্ষ নমস্তে দিব্যচক্ষুষে নমঃ পিনকহস্তায় বজ্রহস্তায় বৈ নমঃ। নমস্তুভ্যং বিরূপাক্ষ নমস্তে দিব্যচক্ষুষে নমঃ পিনকহস্তায় বজ্রহস্তায় বৈ নমঃ। নমস্তুভ্যং বিরূপাক্ষ নমস্তে দিব্যচক্ষুষে নমঃ পিনকহস্তায় বজ্রহস্তায় বৈ নমঃ। নমস্তুভ্যং বিরূপাক্ষ নমস্তে দিব্যচক্ষুষে নমঃ পিনকহস্তায় বজ্রহস্তায় বৈ নমঃ।
नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः।
नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः। नमस्तुभ्यं विरूपाक्षो नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः।